चो पिया कपड़ा लायो शर्मिंदगी आहे तव्हांखे इहो मां तव्हांखे थो वठां जेके ग़लति वीडियोस ठाहिया पर मां नथो मतिलबु घणो शर्मिंदगी या पेशेमानी आहे तव्हां रिश्तनि जे तक़दुस ते पैमाल कयो नथो मां ॻाल्हाए सघां उहे अल्फाज़ त मिसयूज़ कयो वियो ऐं मुआशिरे जा चांस ज़ुल्म ऐं इहे मतिलबु तव्हां छो थियो हिन मुआशिरे कयो मां टीवी न सभु मां इंसान ग़लती इंसाननि खां ई थींदी आहे मां को फ़रिश्तो कोन हर इंसान वीडियो या जेके फ़हाश वीडियोस ग़लति वीडियोस एतिरी बेहयाई आख़िर हुन सोशल मीडिया ते छो फैलाई ऐं छा जे लाइ इंतहाई ग़लति हरकतूं कयूं सोशल मीडिया ते हिकिड़ा गंदा वीडियो तव्हां वायरल कया उघाड़ा वीडियो वायरल कया ऐं तव्हां सिंधी क़ौम खे बदनाम कयो उन ते का शर्मिंदगी का पेशेमानी आहे तव्हांखे बिल्कुलु मां शर्मिंदा आहियां मां हथ जोड़े सॼी सिंधी क़ौम खां माफ़ी थो वठां जेके ग़लति वीडियोस ठाहिया पर मां मतिलबु घणो न पर थोरो त सिंध लाइ ॻाल्हायो आहे न सदाईं उन ॻाल्हाइण जे सदके सिंध जे सदके मूंखे माफ़ कयो वञे सिंध खां चए थो त माना मां पंहिंजी कयल हरकतुनि ते पेशेमान आहियां ऐं मूंखे जेको आहे इंसान सम्झी तव्हां माफ़ कयो जेकॾहिं गुज़िरियल कुझु हफ़्तनि में जेका FIA साइबर क्राइम सखर जेका कार्रवाई कई हुई जंहिंमें हिकिड़ो जुनेद जानी नाले हमरा गिरफ़्तार थियो कराची मां ऐं उहो हिन टाइम कानूनी तरीक़े सां उहो पंहिंजे केसिस खे फेस करे पियो जुनेद खां असीं सवाल कंदासीं त आख़िर जेको ही जिथे पाण रहूं पिया सिंध जे अंदरि ऐं हीउ पंहिंजे पाण खे सिंधी बि सॾाए थो सिंधी माण्हुनि जो चए थो दर्द बि रखां थो उन खां पोइ इहा पुछूं था जेका ही एतिरी फ़हाशी एतिरी बेहयाई आख़िर हुन सोशल मीडिया ते छो फैलाई ऐं छा जे लाइ फैलाई ॿुधाइजो त आख़िर कहिड़ी मजबूरी ते तव्हां ॾिसण में हटा कटा लॻो था तंदुरुस्त लॻो था पर पाण सिंधी क़ौम आहियूं हिकु त तव्हां इहो कमु छो शुरू कयो छा जे लाइ सिंधी क़ौम जो जेका नालो खणो था त सिंधी क़ौम जो दर्द मां रखां थो उहो माण्हू बि सम्झनि था हर हवाले सां सिंध में को बि मसइलो थींदो आहे सभिनी खां पहिरियां मां ॻाल्हाईंदो आहियां पर ही जेके नाज़ेबा वीडियोज़ या जेके फ़हाश वीडियोज़ ग़लति वीडियोज़ जेके बि जिन जी वजह सां असांजे सिंध ते मतिलबु ग़लति असरु पए थो उन लाइ मां सॼी सिंध खां हथ जोड़े माफ़ी हींअर बि वठां थो कोर्टुनि जे ॿाहिरां बि वरितियूं आहिनि माफ़ियूं हर जॻह ते मां माफ़ी घुरी आहे की मूंखे इन्हनि नाज़ेबा वीडियोज़ जी वजह सां माफ़ कयो वञे इन खे साइड ते रखी अगरि ॾिठो वञे त मां हमेशह सिंध लाइ ॻाल्हायो आहे हर हवाले सां मतिलबु पंहिंजी जान जी परवाह न करे बि मां सिंध जे मसइलनि ते ॻाल्हायो आहे न हिन टाइम अगरि मां मुश्किल वक़्त में आहियां त सिंध जी आवाम खे मुंहिंजो साथ ॾियणु खपे न इंसान आहे ग़लती इंसाननि खां ई थींदी आहे मां को फ़रिश्तो कोन हर इंसान गुनहगार आहे ग़लती थी वई आहे बसि ग़लति वीडियोज़ मां ठाहियूं त उनजी मूंखे सिंध जी आवाम खां मां वरी वराए हथ ॿधी माफ़ी थो घुरां की मूंखे माफ़ हाणे तव्हां केस खे फेस कयो पिया जॾहिं तव्हां हितां आज़ादु थियो छा वरी इहो गंद शुरू कंदो था बिल्कुलु बि न मां इहो प्रॉमिस थो कयां हिते पंहिंजी सिंध जी आवाम सां की मतिलबु जेके ग़लति वीडियोज़ आहिनि हा मां ब्लॉग्स ठाहींदियूं काफ़ी सारा यूट्यूबर्स ब्लॉगर्स आहिनि जेके ब्लॉगिंग कनि था त मां बि उन्हनि वांगुरु ब्लॉगिंग कंदुसि ब्लॉग्स ठाहींदुसि बाक़ी इहे ग़लति वीडियोज़ जेके फ़हाशी वारा वीडियोज़ उहे तव्हांखे मुंहिंजा हाणे कॾहिं बि नज़र न ईंदा इहो मां पंहिंजे सिंधी क़ौम सां वाइदो थो कयां पर हिकु दफ़ो मूंखे माफ़ी ॾिनी वञे मुंहिंजो पॉज़िटिव साइड ॾिठो वञे अगरि मां इन शइ ताईं पहुतुसि या माण्हू लिखनि था की अहिड़ो ख़राबु आहे अहिड़ो ख़राबु आहे उहो मूंखे बाग़ी या अहिड़ो छो बणायो वियो कंहिं त बणायो इहो त माण्हू सोचनि छो मां हीअं आहियां त इहो छो आहियां छो मूंखे जेको आहे आख़िर तव्हां छो हिन मुआशिरे कयो न मां उते मूंखे न सभु मां कयो की मूंखे ड्रामनि में कमु मिले मां मॉडलिंग कयां उते बि मतिलबु मां हिते हाणे वरी ॻाल्हाईंदुसि त नथो मां ॻाल्हाए सघां उहे अल्फाज़ त मिसयूज़ कयो वियो ऐं पोइ मूंखे उते चांस न ॾिनो वियो उहे शयूं मुआशिरे जा ज़ुल्म ऐं इहे मतिलबु तव्हांखे शर्मिंदगी या पेशेमानी आहे तव्हां रिश्तनि जे तक़दुस ते पैमाल कयो वीडियो में नज़र ईंदड़ जेके छोकिरियूं आहिनि उहे बि चवनि था तव्हां पंहिंजूं सॻियूं आहिनि रिश्ते में तव्हां उन रिश्तनि जो बि लाइव में ॾिसो एक्सट्रीम लेवल जा वीडियोज़ हुया टिकटॉक थोरा उन्हनि खां एक्सट्रीम लेवल जा हुया उहे मां शर्मिंदगी आहे मूंखे उनजी पर ॾिसो माण्हू मुंहिंजे लाइ इंतिहाई ग़लति था लिखनि कमेंट्स में की जानी जुनेद पंहिंजे रिश्तनि सां ईअं कयो आहे ईअं नाहे उहे सभु शयूं कोर्ट हले थी पई असांजी कोर्टुनि मां मूंखे पूरो उमेदु आहे की मूंखे इंसाफ़ तव्हां जेका लाइव में पंहिंजी घर जी माना जेके तव्हांजूं भाती आहिनि या तव्हांजे रत जा रिश्ता आहिनि उन नियाणियुनि खे तव्हां लाइव में चओ पिया कपिड़ा लाहियो शर्मिंदगी आहे तव्हांखे इहो मां तव्हांखे ॿुधायां न मुंहिंजो लाइव वीडियो में चवण जो मक़सदु हुयो की कपिड़ा लाहे मतिलबु रओ लाहे ऑफिसरनि जे पेरनि ते रखो उनखे ग़लति हिकिड़ो रुख अची वियो या मां परेशानी में डिस्टर्ब हुयुसि मुंहिंजो चहिरे जा फेस एक्सप्रेशन्स ॾिसो जेके त मां केतिरो डिगल आहियां ऐं मतिलबु आख़िरी हद हूंदी आहे न पंहिंजो पाण खे दुनिया जे आॾो नंगो करणु
हिकिड़ी आख़िरी हद हूंदी आहे बेवसी जी लाचारी जी मूं वटि को ऑप्शन न हुयो मूंखां बसि उहा ग़लती थी उन ग़लतीअ जी त मां माफ़ी घुरां थो पंहिंजी सिंधी क़ौम खां जुनेद जा तव्हां ॿुधायो त मुआशिरे जो जीअं धिकियल इंसान हुउसि ऐं मजबूर थी करे ग़लति कमु ऐं ग़लतियूं कयूं सो हिन सॼी सिंधी क़ौम खां पंहिंजी ग़लति कमनि जी ऐं ग़लति कयल शयुनि जी ही माफ़ी वठे थो पियो अच्छा त बहरहाल सिंधी क़ौम खां जुनेद जेका आहे पंहिंजी कयल ग़लतियुनि जी माफ़ी वरिती आहे ऐं ही आईंदा जे लाइ चए थो त जॾहिं बि हितां निकितोसि केसनि खे फेस करे त तौबा कयां थो ऐं उन जेको आहे क़ानूनी तरीक़े सां पंहिंजे पाण खे क़ानून जे हवाले करे छॾियो आहे अदालत सवूरी जे जेके फ़ैसिला थींदा उन ते ही आमीन अमल कंदो बाद में जॾहिं बि चए थो मूंखे निकिरण जो मौक़ो मिलियो त पॉज़िटिव तरीक़े सां व्लॉगिंग वग़ैरह करे पंहिंजो गुज़र सफ़र कंदुसि ऐं पंहिंजे कयल गुनाहनि जी ग़लतियुनि जी जेका माफ़ी वरिती आहे ॿुधाए थो जेको मूंखे भाउ बि कोन्हे पीउ बि मरी वियो आहे घर में कमाईंदड़ जेको आहे हिकिड़ो ई माण्हू हुयो ऐं अॼु जेको आहे उहो पंहिंजे ग़लति हरकतुनि जे करे उहो हिन प्रेशर वारे या हिन सज़ा वारे माहौल इहो ॿुधाइजो त कॾहिं इहे तो सोचो बि हुयो तसवर में त तव्हां कॾहिं गिरफ़्तार थींदव या हाणे ॿिया जेके सोशल मीडिया ते एक्टिव माण्हू आहिनि जेके वरी सेम जेके शयूं करनि पिया उनखे तव्हां कहिड़ो पैगाम ॾींदव मां जेके बि टिकटॉकर्स आहिनि सोशल इन्फ्लुएंसर मतिलबु यूज़ कनि था सोशल मीडिया उन्हनि खे इहो ई मैसेज ॾियणु चाहींदुसि की पंहिंजे लिमिट में रहो मुआशिरे में मतिलबु जेके फहाशी वारियूं हरकतूं आहिनि उहे न कयो ऐं असांजा इदारा असांजी इस्लाह करण लाइ वेठा आहिनि जीअं सखर साइबर क्राइम वारनि जो मां शुक्रगुज़ार आहियां जिन मूंखे सही रस्ते ते आंदो त मां उन्हनि टिकटॉकर्स खे इहो मैसेज ॾींदुसि की पंहिंजे खुदारा मतिलबु लिमिट में रही करे वीडियोस ठाहियो फहाशी वारियूं हरकतूं न कयो ऐं अगरि तव्हां ते को क़ानूनी कुझु बि थिए थो त तव्हां अचो हिते हिननि सां ॻाल्हायो ऑफिसर्स वेठा आहिनि तव्हांजो मसइलो हल कंदा ईअं न आहे की मतिलबु जेको मां डिॼी वियुसि जीअं त अलाए मूंखे मारींदा या छा सिस्टम आहे त उन सां ग़लतियूं थी वयूं मूंखां ईअं बिल्कुलु बि न आहे ॾाढी सोशल मीडिया जो इस्तेमालु वधि खां वधि पंहिंजे हदुनि में रही पंहिंजे लिमिट में रही कयो छो जो मां जो जेको थियो आहे सिस्टम उहो सॼी सिंध सॼी दुनिया जे साम्हूं आहे त मां उन्हनि खे इहो ई मैसेज मतिलबु तव्हां गिरफ़्तार थियण खां पोइ माना छा सम्झो था तव्हांजो इस्लाह थियो आहे जेकॾहिं गिरफ़्तारी तव्हांजी वक़्ती तौर या जल्दी न थी आहे त तव्हां अञा वधीक क़दम बसि मां ग़लति रस्ते ते हली रहियो हुउसि बिल्कुलु मां उहो मञा थो ग़लति हुयो मुंहिंजो रस्तो ऐं हीअ गिरफ़्तारी मुंहिंजे लाइ इस्लाह जो सबबु बणी आहे हाणे इनशाअल्लाह मां पाण खे सुधारींदुसि मूंखे दिलि सां पेशेमानी आहे पंहिंजी ग़लतियुनि ते सो तव्हांजो दोस्त मज़हर हुसैन चाचड़ इनशाअल्लाह वरी कॾहिं कंहिं बि वीडियो सां गॾु